बाप रे बाप हम उतराई रहनी बियाह करे खातिर फुट्टा कहत रहे हमसे बियाह करबू तो तार जिंदगी तर जाई। हम मुना लिया के घर में हमरा के माटी घर में माटी लगा ना आई मदे न हमरा के कहत रहे हमारे घरे चलबू ना तो रोज पूरी पकौड़ी खाए के मिली आ नदिया खाली चटनी पिसवाओ त लहसुन मरचा के भात से खिवाओ त गड़े ना भतार ना रहती को चूल्ही में डाल के हम आगी लगा के फूंक दे रहती ओकरा हम आ जाओ आज बताओ तनी बड़का बड़का फेंकत रहे ना का हो मुनी का बिना पिसाइल का तारे मुंह पीस देबे बोलबा तभी ए खातिर ले कहला हमरे के त का हो गई कह त चार तल्ला बाटे हई बा लिपत लिपत बता डांट टूट जाई अभी तो हई देखा तारू ना है पूरा देख ला दंगल लिया अभी होने चार ताला बा उकर नहीं की देखौ हे तना देख ले तभी कम बा अभी हो त ना देखई तू कतना करे बहन त झूठ बोल के बियाह ना कर दे न तू तो तारा हाड़े हरदी ना लागी तू ओइसे भइल बाएगा ऐसा सुघराई को उतान बड़ू ढेर रहे ना मोर बाप के उतना रहे हम न कहनी कि ना ओ डर फुट्टा से बियाह करब बड़ा धन बा बड़ा अच्छा से रखी हमके दिखा दल लिया के जा तू आ गइलू तो ठीक बा अब तो धन तन करवा द हमके कोची कर रहे जन्म त जब लइका ना होल त सियान पर कोची होला उ सुनला बड़ा ना कहूत जब भिखार में त भिखारे न रहबा जे जखन मुंह न देखा जैसा जाम तो देखल नहीं खिचत फुटलो आखी जा मान जा मुनिया पो मान जा काहे किसी आलू की खिसिया ने तो हम कैसे बर्दाश्त करते हैं सोच कहाँ हम कैसे रहत रहनी काका खात रहनी ए जाके बाप रे बाप खाली बैगन का सब्जी खिया त खजूर धरा दी मैं देही में साला का समूह बढ़िया रहत रही अकेले रहत रही ता त ना कच्चा कच्चा काम के चिल्ला जुटा ना खाए को न पड़ता का कहला हुआ फिर से कहा का बोले ना कुछ ना कहनी जैसे जा तो नहीं देखल जा जैसे जा चटनिया पीस के लेके आव रोटी संगे लपच के मार लोरो तुम पूछ ले तार मुहवा बेस है चटनी पीस वाला भाई बड़ा चटनी पीस तक अब जिंदगी में खत्म हो जाई जा साला बड़ा डेंजर भी रे ये ने का करत है खानो अभी ले बनैलस कि ना बनैलस ओकर तो जब से उतरल बिनु आ नथिए मंटिका ओकरा उतरते नहीं खे लागत हां तो उहे पहनले रहले तो सुंदरो लागेले ना तो ना पहने का जी का खूब जलावतनी का उ खम जलावतनी हां ई बहुत हमरा के परेशान कर देले बिया के जी अब के बा हमरा घर में रमौगी त के मार उतराई रही कि बियाह कोइले बनी खूब सुंदर बिया खूब धधाई रही सुगर तो बनाले बिया ठीक ना ओका सुघर बिया यही से तरह के माने ले दोनों टाइम तरह के गोड़ लागे ले अगरबत्तियों देखावे ले अगरबत्ती और एगो कह के ले तो अब हमारे भी का बतड़ा भौजी अब हम का करी बताओ तू ही तारा ने आदमी के मुंह में कर खा पेट के गधा पर बैठा के भर गाँव में घुमावे के चाहिए जन लो ऐसा काम कइले बड़ा माने हम ऐसा काम कइले बनी तब का माने ढेर लोग के हम देखले बनी मुंह लगा के झुना लगा ऐसे काला नु लव मैरिज बियाह ना करे के चाहिए तब तू बोलता रू ना तो हम जिंदा ना रहम कर खे लगा जातनी जानलू कि नहीं के बोले लायक काम कइले बन त बोली ना आदमी जब धासते त का करे नहीं आवत जब मारते पीटते तो जाके पूजती ओकरा के मन का तो उठा ऐसे कला के सब कुछ सुंदरते ना काम देवेला जननी का बेड़ले कहतनी जोन मार के देखैती अपना बस में कस में करके रखती तब न झगड़ा लगावल चाहत हम तो के बुझातनी मैं हम काहे खातिर झगड़ा लगवावे जाई जैसने ऊ बिया वैसने तू बड़ा घर के लोग कितना कहल कि ओकरा से बियाह मत कर हमारा अच्छा घर में बियाह लागत रहे लेकिन सब के एगो ठुकरा के बाप माई के बात के थी कर दे उल्लंघन क के इनका से बियाह कइनी आइयो लिया के बता जिंदगी भर हम करवाते रहियन अब हमारा बुझाता बाप माई कबो अपना पसंद से करल तो बढ़िए करेला जब तू अपना मन से करबू तब तारे नरके भोगे के बाटे अब भोगो तनी हो अब तो बुझाते कि न जाकर मरियो नहीं की खत्म हो जाती है के बाद में हम रोए के तनको मन नहीं करत काहे ओसन काम कइले बा तबे न रहे के मन नहीं करत आय आ काहे मारदा के रोज मारत तड़ू पीटत तड़ू हो तो का करी मारी ना तो उनका आरती दिखाई का माने के तार के बियाह क के यही खातिर लेके आइल बड़ा उनका खातिर हम उनका साथ यही आई नी हमरो कुछ सपना रहे ना सब होखेला स चाहे जैसन भी होखे कैसन रहेले उनका टेंशन न रही तनको कबर मेरे को कैसे रखे के बटे का के दुख देले बन पहिन ओढ़ के रहते बाड़ू नए नए झमकाउते बाड़ू भर भर हाथ है चूड़ी पहिन लही बाड़ू काची के दुख देते अखिया में होला त का
बिया त मंगिया धो के हमार का मत खाती करो है तनी तके। ठीक बना हमरा बीच में ना हमरा मरद के बीच में तो रोक सोचे इतने शौक पूरा हाँ। करत तब ओकरा के मार लाते मुंह के कोड़ले जाता तो तू रख ल तारे के सब पूरा कर हमरा कौन काम बा काहे हमर मरद नहीं के काम आ तो जा ऐसे नजर से हट जा हमरा हमरा तो अपने मत हाँ। 6 फुट के बाटे कि हम काहे छह खाती फुट के बाद 10 फुट के 10 रख फुट के ले बाद चली साल सब हमके दोष देता गाँव जबर केवनो ठीक बढ़िया नहीं के कहत कि तू बढ़िया बाड़े आय ओकरा कहे जाते तू लात जूता मारत रहतिया वैसे ही ना मानी विक्रांत अब रूप धरे के पड़ एकरा के जो बात के देवता लात से ना माने ले तो के बोंग देखा ही के चाहे फिर रह छोड़ो बना कहाँ बाड़ी तू कहाँ बाड़ी रे बोल अरे का हो का तन विपद खइले बा हां कुछ ना का का चुप रह तोड़ो घरवा में का हो का बोलो अरे बोलो हम कहत नहीं कि मन बीस ना मन भी का मानी हम कहत नहीं सुधार जाइबी अब तू लातो से पिटाइबा लतावा से पिटबी अरे का कर जी ई का करता नी देखिए हम कुछ ना कर बताओ ना। हम कुछ नहीं तोरा सहत सहत बहुत है हम तू कोई नहीं तो के जल्दी की ना हम ना करम कुछ ना करो और सोचतन कि आज सुधर जाओ कल काल सुधारो ये मानते नहीं कि सच डेढ़ ना देखिए अब गोड़ पे की तोर बाप माई सिखैले बा का बताओ। सिखैले बेटे का सिखैले बा बरे सिखैले बा बोल अरे अरे ठीक है करता नहीं जी बाबू हट जाए बेरा पगला हो बनी हां कोई के एही डंडा ले के दू डंडा दी हाथ जगह डंडा ले मारा त नहीं हमार से कहीं ओकर हड्डी हड्डी टूट गई टूट जाए तो ठीक बा फिर रवे ने दवाई गई प्लास्टर करा के घर में हम खियाई पियाई खियाई पियाई और कुका बाबा के करी बताइए तनी नहाई फिर चमकने के मुंह से न कहले रहिस ना के को नाक के नथले और ले उ ना ले जादन जोन देले बनी पैसा सुनार के उ लेके आवे अब जोरा भीख मांगवा तोर घर में आग लग जाई कुछ ना रही पागल बेटा। बस तै कुल कोई जोना तुम्हारा नहीं खा खा के ले जिया में हम